अरे सज्जनो, आ स्वर्ण कुमार री कथा है, आप लोग सुनो। और स्वर्ण कुमार आपरे माँ और बाप री इतनी बढ़िया सेवा करी कि आज तक न तो कोई वेड़ो पुत्र हुयो और न कोई हो सकेला। तो सुनो आप। ओ प्यारा सुत सरवण, सेवा तो कर ली रे माँ और बाप की। सेवा तो कर ली जी माँ और बाप की, ओ प्यारा रे सुत सरवण, सेवा तो कर ली जी माँ और बाप की। हाँ, माँ का नाम सुहागी कहिए, शांतनु पिता का नाम। ए, माँ का नाम सुहागी कहिए, पिता का शांतनु नाम। पुत्र बिना बन बन में भटके, पुत्र बिना बन बन में भटके, वरुण देव मिल जात। ओ प्यारा रे सुत सरवण, सेवा तो कर ली जी माँ और बाप की। ए प्यारा सुत सरवण, सेवा तो कर ली जी माँ और बाप की। सेवा तो कर ली जी माँ और बाप की। ओ प्यारा रे सुत सरवण, सेवा तो कर ली जी माँ और बाप की। तो भाई लोग कहवे, अरे प्यारा सुत सरवण, सेवा तो कर ली रे माँ और बाप की। तो माँ का नाम सुहागी कहिए, शांतनु पिता का नाम। अब पुत्र बिना बन बन में भटके, इयां रे संतान नहीं ही, तो कह्यो भाई चालो आपां तो बन में चालो और तपस्या करो, क्योंकि मालिक आपणे पुत्र तो लिखियो नहीं। तो बिन टेम रे मांय कहवे, पुत्र बिना बन बन में भटके, वरुण देव मिल जाए। उठे वरुण देवता आया और केवण ने लगा कि भाई थारे संतान तो लिखियोड़ी है नहीं, एक काम करो तो थारे संतान हो सके। कह्यो कांई? बिन टेम में देखो कहे, अगर संतान का प्रेम है दिल में, नेत्र करी दो दान। अगर संतान का प्रेम है दिल में, नेत्र करी दो दान। ओ प्रभु जी नेत्र कर दो दान। मात पिता अब अंधे हो गए, मात पिता अब अंधे हो गए, अपने पुत्र के काज। अरे प्यारा सुत सरवण, सेवा तो कर ली जी माँ और बाप की। ओ प्यारा सुत सरवण, सेवा रे कर ली जी माँ और बाप की। तो बिन टेम रे मांय कहवे, अगर संतान का प्रेम है दिल में, अगर संतान हूं इतो ही प्रेम है, तो आपरी दोनों जणा री आंखियां नेत्र है वो दान कर दो। कह्यो सा भले खुशी खुशी हूं भले मैं आंधा हो जाऊं, बाकी म्हारे संतान होणी चाहिए। बिन टेम में दो ही जणा धणी लुगाई आंधा हो जावे और उणे बाद में स्वर्ण कुमार रो जन्म होवे। जिन टेम स्वर्ण कुमार जोर जवान हो जावे, बिन टेम में कई तो राजा दशरथ रे उठे जाने नौकरी करे और कई आगे कथा बणे। देखो सुनो। नगर अयोध्या राजा दशरथ घर रहते स्वर्ण कुमार राजा। हाँ, राजा दशरथ के राज में रहते श्रवण कुमार राम जी। कैकई रानी को अब लेकर, कैकई रानी को अब देकर मालवा देश में जाए। अरे प्यारा सुत सरवण, सेवा तो कर लीजी माँ और बाप की, ए प्यारा सुत सरवण, सेवा रे कर लीजी माँ और बाप की। तो जिण टेम रे मांय केवे नगर अयोध्या, अयोध्या रो राजा दशरथ उणरे घरे जाय और नौकरी करी और दशरथ जी आपरे लड़के रे समान उणने मानता और इतो वांरो घर में हारो बारो हो। तो एक समय कह्यो कि कैकवी राणी दशरथ राजा ने सबऊं प्यारी राणी, बा जिण टेम में आपरे पीर जावण ने लागा, तो सरवण ने कह्यो, भाई तू राणी साहब रे साथे जावेला। तो कई तो उठूं इजाजत लेवे और कई आपरे घरे भोळावण देवे सरवण कुमार और कई बात बण जावे। कुमति से सरवण कहे जी, प्रिया सुण लो बात। कुमति से सरवण कहे जी, सुणो प्रिया मेरी बात राम जी। मात पिता है अंधे मेरे, मात पिता है अंधे मेरे, अरे सेवा करीजो जाण, ओ प्यारा सुत सरवण, सेवा तो कर लीजी माँ और बाप की, ओ प्यारा रे सुत सरवण, सेवा रे कर लीजी माँ और बाप की। तो जिण टेम में सरवण आपरी पत्नी ने केवे के देख, उणरो नाम हो कुमती, देख मैं तो जाऊं म्हारे नौकरी माथे और म्हारे माँ बाप आंधा है, इयां री सेवा करजे, यूं नी के तू इयां री सेवा नी करेला तो आपां ने पाप लागेला। जिण टेम कुमती केवे, आ चिंता क्यों करो, एड़ी सेवा करूं जो भले कोई करी नी वेला। के वो तो मने भरोसो है, पण फिर भी भोळावण देऊं मैं थने, तू थोड़ो ध्यान राखजे म्हारे माँ बापां रो। तो कई ध्यान राखे वा देखो। दोपड़ दन की हंडिया घड़ाई, कुमती करे अन्याय। दोपड़ दन की हंडिया घड़ाई, कुमती करे अन्याय। राम जी कुमती करे अन्याय। आप अरोगे खीर मलाई, आप अरोगे खीर मलाई, अंधा ने खाटी जी राब। आप अरोगे खीर मलाई, अंधा ने खाटी राब। ओ प्यारा सुत सरवण, सेवा तो कर लीजी माँ और बाप की। ओ प्यारा सुत सरवण, सेवा रे कर ली रे माँ और बाप की। तो जिण टेम रे मांय केवे, दो पड़ दन की हंडिया घड़ाई, कुंभार उठे जाय और एक हांडी रे मांय दो चीज बण जावे, बीचे एक पार्टीशन लगाय और बढ़िया हांडी बणवा ली। देखियो, मैं यांरी सेवा करूं, ई तो कोई बहम कर ले के कई ठा नी के म्हारे की रांधियो और खुद रे की रांधियो। अब एक पड़दे रे मांय तो फर्स्ट क्लास खीर और दूजोड़े पड़दा में वा खाटी राबड़ी मांगियोड़ी ला और राबड़ी बणान वां आंधा आंधी ने जिमावणी चालू करी। तो वांरा बहुत ही बुरा हाल हो गया। एक समय मालवा देश में स्वर्ण कुमार रात रा सूतो और सपनो आयो के म्हारा माँ बाप कीकर है, कीकर नी है। याद करने सूतो तो कई सपनो आयो। सपने में माँ बाप को जी बड़े कष्ट में पाए, सपने में माँ बाप को जी बड़े कष्ट में पाए प्रभु जी। माता कैकई मुझे जाण दो, माता कैकई मुझे जाण दो, घर की आ गई याद। ओ प्यारा सुत सरवण, सेवा रे कर ली रे माँ और बाप की। ओ प्यारा रे सुत सरवण, सेवा रे कर ली जी माँ और बाप की। तो जिण टेम रे मांय केवे, सपने में माँ बाप को बड़े कष्ट में पाए, जिण टेम रे में देखिया कि म्हारा माता पिता बहुत दुखी है, उण टेम रे में माता कैकेयी ने जान केवे, राणी साहिबा, मने आप छुट्टी दिराओ 4-5 दिन री, मैं घरे जाऊंला। कह्यो, क्यों, कांई बात है? कि मने सपनो आयो और म्हारा माँ बाप दुखी है और वे आंधा है, कठे मने श्राप लाग जाई, तो मने आप छोड़ दो। बिण टेम में राणी जी कह्यो, तू जान आ जा। तो जिण टेम में श्रवण कुमार घरे आयो है, तो कांई देखे? शांतनु और सुहागी दोनों चक्की रहे चलाए। शांतनु और सुहागी दोनों चक्की रहे चलाए प्रभु जी। छोड़ गया है बेटा मेरा, छोड़ गया है बेटा मेरा, अंधा अंधी फुरमाए। और प्यारा सुत सरवण सेवा रे कर लीजी माँ और बाप की। ए प्यारा रे सुत सरवण सेवा कर लीजी माँ और बाप की। तो जिण टेम रे मांय केवे, शांतनु और सुहागी दोई पति और पत्नी वे आंधिया घट्टी फेरता लाई। वांरे खनू और भी मोहल्ले वाळां रो आटो हो, वो भी वांरे खनू वापिस आवती। शांतनु और सुहागी दोनों चक्की रहे चलाए। अरे छोड़कर हमको कहाँ गया रे मेरा स्वर्ण कुमार, म्हारो लड़को छोड़ गयो परो, आज म्हारे में ए हाल हुए। आ बात जिण टेम में खुद सरवण सुणी है, कहे देखो म्हारा माँ बाप तो बहुत दुखी है। बिण टेम रे मांय कांई केवे, कहाँ से मेरा लाल सरवण आज तू आ गया, कहाँ से मेरा लाल सरवण आज आ गया। अरे प्यारा, आ भर पेट दोनों रोने लगे, पेट भरे रोने लगे, अन देखो रे धन पाया। वो प्यारा सुत सरवण सेवा रे कर लीजी माँ और बाप की। वो प्यारा रे सुत सरवण सेवा जी कर ली रे माँ और बाप की। तो जिण टेम रे मांय केवे, कहाँ से मेरा लाल सरवण आज तू आ गया। अरे बेटा, म्हारी याद आ गई, तू आज कीकर आ गयो? अब आंधा आंधी दोई रोवण ने लागा, ज्यूं कोई किणी आदमी ने धन मिल जावे, इता खुश हुया। अब जिण टेम में माँ बाप रा हाल चाल सारा ही पूछ्या, उण टेम में केवे, रोवो मती माता मेरी, दिल में राखो धीर। रोवो मती ये माता मेरी, दिल में राखो धीर। ओ प्रभु जी, दिल में राखो धीर। ओ नौकरी री पड़गी मेरे, नौकरी की पड़गी मेरे पावां में जंजीर। ओ प्यारा सुत सरवण सेवा रे कर लीजी माँ और बाप की। ए प्यारा रे सुत सरवण सेवा रे कर लीजी माँ और बाप की। तो जिण टेम रे मांय केवे, रोवो मती माता मेरी, दिल में राखो धीर। अरे नौकरी की पड़ गई मेरे पावों में जंजीर। ए माता मैं करूं कांई, नौकरी रो काम है, इण वास्ते मने बारे भेज दियो और आप में आ इतनी तकलीफ पड़ गई। बिण टेम में आपरी लुगाई ने केवे, ए बेटरी बाप, मैं थने इतनी भोळावण दी, म्हारे माँ बाप आंधा है, देखियो रो ध्यान राखजे, तू आछो ध्यान राखियो। फिर भी अब जिण टेम में भोजन करने लागा है, तो आंधा आंधी तो बेटे रे गियां रे बाद में भोजन केड़ो वे, राबड़ी पीता लाई, तो केड़ो भोजन आवे? भोजन कहाँ से आज लाया मेरे श्रवण कुमार? ए बेटा, आज ओ भोजन कठूं आयो? कहे, ओ भोजन तो अपणे रोजीना घर में बणे जको ईज। नहीं भाई, ओ भोजन तो नहीं। भोजन कहाँ से आज लाया मेरे श्रवण कुमार, बीरा रे मेरे श्रवण कुमार। आ संतुष्ट दोनों हो गए, संतुष्ट दोनों हो गए, मेरा म्यारे आधार। ओ प्यारा सुत सरवण, सेवा रे कर लीजी माँ और बाप की। अरे प्यारा सुत सरवण, सेवा रे कर लीजी माँ और बाप की। में केवे, अरे भोजन कहाँ से लाया मेरा आज स्वर्ण कुमार? ए बेटा, आज ओ भोजन कठूं आयो है? कहे, भोजन तो अपणे घर में ही बणे सा। नहीं वीरा, एड़ो भोजन तो कदी बणे ही कोनी। संतुष्ट हम दोनों हो गए। अरे पेट में आज हुआ आधार, थारे गियों रे बाद में आ थोड़ो सो पेट में आधार हुयो। बिण टेम में जा और रसोई रे मां देखे तो वाकई में ही उठे तो हर बर्तन में दो दो पड़दा। बिण टेम में कह रुलान मेल दिया। अब माँ बाप री हाय लागी, अब करां कांई? तो सब हूँ पहली कांई करे? आला लीला बांस कटाया, कावड़ लीनी घड़ाय। आला लीला बांस कटाया, कावड़ ली घड़ा। ओ प्रभु जी, कावड़ लीनी घड़ाय। मात पिता ने मांय बैठाया, मात पिता ने मांय बैठाया, तीरथ करवा जाय। अरे प्यारा सुत सरवण, सेवा कर ली रे माँ और बाप की। अरे प्यारा सरवण। ओ सेवा तो कर लीजी, ओ सेवा तो कर ली रे माँ और बाप की। प्यारा सुत सरवण, सेवा कर लीजी माँ और बाप की। तो जिण टेम में केवे, आला लीला बांस कटाया, कावड़ ली घड़ाय, मात पिता ने मांय बैठाया, अब तीर्थ करवा जाय। अब तीर्थ यात्रा माथे निकलियो है, आपरे खांधे रे माथे कावड़ रख, दोई आंधा आंधी ने बैठा है और कह्यो, भाई, ए पापां रो जो निवारण है वो तो करणो ही पड़ेला। तो कांई तो श्रवण कुमार अबे सब जगह तीर्थ यात्रा में माँ बाप ने लियो फिरे और कांई बात बणे। मात पिता से बढ़कर देखो जग में और न कोय। मात पिता से बढ़कर प्यारे जग में दूजा कोय। आ सब कोई माँ बाप के रंग में, सब कोई माँ बाप के रंग में, हर जाओ सब कोई। प्यारा सुत सरवण, सेवा रे कर लीजी माँ और बाप की। प्यारा सुत सरवण, सेवा कर ली रे माँ और बाप की। ओ सेवा तो कर लीजी, ओ सेवा तो कर लीजी माँ और बाप की। प्यारा सुत सरवण, सेवा कर लीजी माँ और बाप की। तो जिण टेम रे मांय केवे, मात पिता से सबसे बढ़कर कोई दूजी पूजा नहीं है। अगर कोई माँ बाप री सेवा कर सको तो श्रवण कुमार करी, वेड़ी पूजा करनी और वेड़ी सेवा करनी। तो आगे जावे तो कांई बात बणे। धन्य धन्य हो श्रवण बेटा, कष्ट हुआ अति भारी। धन्य धन्य हो श्रवण बेटा, कष्ट हुआ तन मांय। हमको दर्श प्रयाग करवाए, हमको दर्शन प्रयाग कराए, धिन धिन तेरे भाग। अरे प्यारा सुत श्रवण, सेवा कर लीजी माँ और बाप की। प्यारा सुत श्रवण, सेवा रे कर लीजी माँ और बाप की। धन्य धन्य हो बेटा, आज तू इतो कष्ट दुख देख और म्हाने सब तीर्थ यात्रा करावे और थने बहुत ही इण चीज रे में तकलीफ हो रही है, फिर भी तू हिम्मत नहीं हारे। तो आगे बतावे, अंधे मात पिता को सरवण गंग में दिए नवाय। अंधे मात पिता को सरवण गंगा में दिए नहलाए। प्रयागराज से चल दिए सरवण, प्रयागराज से चल दिए सरवण, काशी तीरथ जाय। अरे प्यारा सुत सरवण, सेवा कर ली रे माँ और बाप की। प्यारा सुत सरवण, सेवा रे कर ली जी माँ और बाप की। तो जिण टेम में कहवे, अंधे मात पिता को सरवण गंगा में दिए नहलाए और प्रयागराज के दर्शन करवाए और अब काशी तीर्थ जाए। अब सबों बाद में काशी जिण टेम में रवाने हुयो है, बिण टेम में स्वर्ण कुमार कहवे, देखो, आंखें तो थे देख नी सको, पण मैं कोई चीज देखूं और थाने कहूं, वा ई चीज आवेला। विश्वनाथ की काशी आई, शंकर का त्रिशूल। विश्वनाथ की काशी आई, शिव शंकर त्रिशूल। ओ मंदिर मंदिर द्वारे द्वारे, मंदिर मंदिर द्वारे द्वारे, ले चला सपूत। अरे प्यारा सुत सरवण, सेवा रे कर ली रे माँ और बाप की। प्यारा सुत सरवण, सेवा रे कर ली रे माँ बाप की। तो जिण टेम रे मांय कहवे, विश्वनाथ की काशी आई, शिव शंकर का त्रिशूल, और मंदिर मंदिर द्वारे द्वारे लेके चला वो सपूत। अब वो सपूत सब जगह तीर्थ यात्रा करावतो करावतो आगे किण जगह पहुंचे? अब काशी रे मांय माँ बाप ने कहण ने लागो, त्रिशूल पे शिव शंकर ने जी काशी दी बसाय। त्रिशूल पे शिव शंकर ने जी काशी दी बिकाय, राम जी काशी दी बसाय। अवध नगर का राजा हरिचंद, अवध नगर का राजा हरिचंद, इसमें बिका था आय। ओ प्यारा सुत सरवण, सेवा रे कर ली रे माँ और बाप की। प्यारा सुत सरवण, सेवा रे कर ली रे माँ और बाप की। तो जिण टेम रे मांय कहवे, देखो त्रिशूल, इण त्रिशूल माथे शंकर भगवान रो जो त्रिशूल है, इणे माथे काशी पूरी बसियोड़ी है। काशी दी बसाय और अयोध्या नगर का राजा हरिश्चंद्र और इसी में बिका था आय। ए माता पिता, वा काशी है जको अपणे खानदान में राजा हरिश्चंद्र हुया, बे दोई तीनों ही प्राणी अठे बिकिया था। उणे बाद में आगे कहवे, तीरथ करा हमको दिए रे, पूरण हो गई आस। तीरथ हमको करा के बेटा, पूरण हो गई आस। अरे व्याकुल बदन अभी हो रहा, व्याकुल बदन अभी हो रहा रे, तन में लागी प्यास। अरे प्यारा सुत सरवण, सेवा कर ली रे माँ और बाप की। प्यारा सुत सरवण। तो जिण टेम रे मांय कहवे, अरे तीर्थ हमको सब करा दिए, पूरण भई हमारी आस, और व्याकुल बदन अब हो रहा है, और अब हमें लगी है प्यास। हे बेटा, प्यास बहुत लागी है, इण वास्ते इण जंगल रे मांय कठे पाणी वे तो पाणी लाओ, पाणी पियां। बिण टेम रे मांय कहवे, झारी लीनी हाथ में रे नीर भरण को जाय, झारी लीनी हाथ में जी नीर भरण को जाय प्रभु जी। मात पिता संतोष रहियो, मात पिता संतोष रहियो, देऊं प्यास बुझाय। अरे प्यारा सुत सरवण सेवा कर ली रे माँ और बाप की, प्यारा सुत सरवण सेवा कर ली रे माँ और बाप की। तो जिण टेम रे माय केवे, झारी लीनी हाथ में और नीर भरण को जाय। ए माता पिता, आप आराम अठे बैठा रहीजो, मैं अबार पाणी लेन आ जाऊं, चिंता ना करो। अब वाने देखियो रे भाई साहब जी, अगर नीचे रख दें कावड़, कोई जानवर वगैरह आ जाए तो आंधा आंधी ने तो ठा पड़े कोनी, तो कांई विचार करो। हरी हरी डाल कदम की छैया, कावड़ दीनी टांक। हरी हरी डाल कदम की छैया, कावड़ दीनी टांक। प्रभु जी। मात पिता अब धीरज धरियो, मात पिता अब धीरज धरियो, जल्दी आऊं जाय। अरे प्यारा सुत सरवण सेवा रे कर ली रे माँ और बाप की, ओ प्यारा सुत सरवण सेवा कर ली जी माँ और बाप की। ओ प्यारा सुत सरवण सेवा कर ली रे माँ और बाप की, ओ प्यारा रे सुत सरवण सेवा कर ली जी माँ और बाप की। तो जिण टेम रे माय केवे, हरी हरी डाल कदम की छाया और कावड़ दीनी टांक, मैं जल भरने जाऊं म्हारी माता, और धीरज राखियो मन माय, आप चिंता मत करजो, मैं अबार आऊं। अब उठनूं जिण टाइम निकले तो देखियो रे भाई साहब जी, अब कठीने पाणी मिले। उत्तराखंड देखण लागो बुगला उड़ उड़ जाय। उत्तराखंड में देखियो जद ओ प्रभु जी बुगला उड़ उड़ जाय। सरवण मन में सोचियो, ओ सरवण मन में सोचियो रे, वहाँ कोई समद तळाव। अरे प्यारा सुत सरवण सेवा कर ली रे माँ और बाप की, ओ प्यारा सुत सरवण सेवा कर ली रे माँ और बाप की। तो जिण टेम रे माय केवे, उत्तराखंड में देखियो बुगला उड़ उड़ जाय, जानवर उड़ता देखिया, शायद उठे कोई न कोई समद तळाव भी जो हो सके, आपां उठे चालो। तो कांई तो उठे जावे और कांई पाणी भरे और कांई बात बणे। देखो, माँ बापां ने केवे, देखो आप चिंता मत करजो, मैं बहुत जल्दी आऊंला हो। होना नहीं व्याकुल कोई, दिल में रखियो धीर। होना नहीं व्याकुल कोई, दिल में रखियो धीर। ओ प्रभु जी दिल में रखियो धीर। ओ घन जंगल उजाड़ में, घन जंगल उजाड़ में अब पहुंच्यो सरयू तीर। अरे प्यारा सुत सरवण सेवा रे कर ली रे माँ और बाप की, ओ प्यारा रे सुत सरवण सेवा कर ली जी माँ और बाप की। तो बिण टेम रे माय कांई तो श्रवण कुमार जावे और कांई पाणी लावणे रवाना वे। देखो सुणो, और आपरे माँ बाप ने भोळावण देवे। होना नहीं व्याकुल कोई, दिल बिच रखियो धीर। होना नहीं उदास कोई, दिल बिच रखियो धीर प्रभु जी। घन जंगल उजाड़ में जी, घन जंगल उजाड़ में कोई पहुंच्यो है सरयू री तीर। वन में प्यारा प्यास लगी, ओ सरवण लाला पाणीड़ो पिलाय। वन में लाला प्यास लगी, ओ सरवण बेटा ओ पाणीड़ो पिलाय। वन में प्यारा प्यास लगी। जिण टेम रे मांय कहवे, होना नहीं व्याकुल कोई, दिल बिच रखियो धीर, घन जंगल उजाड़ में अब पहुंच्यो सरयू तीर। सरयू नदी रे तीर माथे ज्यों ही जाय और पाणी भरण ने लागो। अठीने कईं तो वांरो मामो दशरथ शिकार खेलने जावे और कईं बात बणे। अयोध्या नगरी को राजा दशरथ लेकर तीर कबाण, अवधपुरी को राजा दशरथ लेकर तीर कबाण। प्रभु जी, उसी जंगल में देखो मामा, उसी जंगल में देखो मामा, खेलण आयो रे शिकार, वन में प्यारा प्यास लगी। ओ सरवण प्यारा पाणीड़ो पिलाय, वन में प्यारा प्यास लगी। तो कहवे, अयोध्या नगरी को राजा दशरथ लेकर तीर कबाण, उसी जंगल में देखो मामा। यूं सगो मामा तो नहीं हो, फिर भी अवधपुरी में ही श्रवण कुमार रो भी नानाणो हो, इण वास्ते मामो हीज केवता। तो अठीने तो शिकार खेलने आवे और आगे कईं बात बणे। शब्द सुनते ही राजा ने रे साध लिया है तीर। शब्द सुनते राजा ने रे साध लिया है तीर। प्रभु जी, क्रोध से सरवण को देखो, क्रोध को सरवण को देखो, फोड़ दिया है शरीर। अरे प्यारा सुत सरवण सेवा करतो रे माँ और बाप की, प्यारा सुत सरवण सेवा कर ली रे माँ और बाप की। तो जिण टेम रे मांय कहवे, शब्द सुनते ही राजा ने साध लिया है तीर, और क्रोध से श्रवण कुमार का देखो फोड़ दिया है शरीर। अब जिण टेम रे मांय वो बाण चलायो है, तो कईं तो श्रवण कुमार रे लागे और कईं बात बणे। भरने गए थे नीर देखो माया रची रघुवीर। भरने गया था नीर देखो माया रची रघुवीर। प्रभु जी, मारा निशाना जाके देखो, मारा निशाना देखो नागा सरवण के शरीर। ओ प्यारा सुत सरवण सेवा रे करतो रे माँ और बाप की। ओ प्यारा सुत सरवण सेवा कर ली रे माँ और बाप की। तो जिण टेम रे मांय कहवे, भरने गए थे नीर देखो माया रची रघुवीर। भगवान री कुदरत कैड़ी, मारा निशाना जाके लगा, अरे श्रवण के तन तीर। अब जिण टेम में तीर रो निशानो श्रवण कुमार रे लागो, बिण टेम रे मांय कहवे, कर दिया आज आखिर देखो दशरथ बना बेपीर। कर दिया है आज आखिर दशरथ बना बेपीर। प्रभु जी, ओ मारा निशाना जाके लागा, मारा निशाना जाके लागा अपने पुत्र के शरीर। अरे प्यारा सुत सरवण सेवा कर ली रे माँ और बाप की। ओ प्यारा रे सुत सरवण सेवा कर ली रे माँ और बाप की। अब जिण टेम रे मांय कहवे, कर दिया आज आखिर देखो, अब दशरथ रे हाथ रो कारण हो। ओ दशरथ बना बेपीर, मारा निशाना जाके लगा देखो अपने पुत्र के शरीर। पुत्र के समान अपने श्रवण को समझते थे, और जब ये निशाना लग ही गया तो क्या आवाज आती है, देखो सुनो। तुरत धरण पर गिर पड़ा रे, मुख से बोले राम। तुरत धरण पे गिर पड़ा जी, मुख से बोले राम प्रभु जी। आज सरयू के नदियां तीरां, आज नदियां के रे तीरां, किसने किया है अरे काम, वन में प्यारा प्यास लगी। ओ सरवण प्यारा, ओ पाणीड़ो पिलाय, वन में प्यारा प्यास लगी। ओ सरवण लाला, ओ पाणीड़ो पिलाय, वन में लाला प्यास लगी। तो केवे, तुरंत धरण पर गिर पड़ा और मुख से बोले राम, आज सरयू के तीरां किसने किया ये काम? ओ काम कुण कर दे भाई आज? बिण टेम रे मांय राजा दशरथ सोचियो के देखो, हाल ने देखो किसो जानवर है, शिकार रे झपट में कोई आयो तो। आगे जिण टेम आयो और देखे, राम राम के बोले सरवण, दिया दुष्ट ने मार। राम राम यूं बोले सरवण, किया दुष्ट ने काम। मात पिता है प्यासे मेरे, मात पिता है प्यासे मेरे, दीजो रे नीर पिलाय, वन में प्यारा प्यास लगी। ओ सरवण लाला, ओ पाणीड़ो पिलाय, वन में लाला प्यास लगी। सरवण पाणीड़ो पिलाय, वन में प्यारा प्यास लगी। तो जिण टेम रे मांय केवे, राम राम के सरवण बोले और दिया दुष्ट ने मार, अरे दुष्टी मने क्यों मारियो? मात पिता है प्यासे मेरे, वे तड़प तड़प मर जाए। म्हारा माँ बाप प्यासा है, अब वांने कुण पाणी पावेला? बिण टेम रे मांय केवे, सरवण की आवाज सुण करे दशरथ पहुंचे आय। सरवण की आवाज सुण कर दशरथ पहुंचे आय। मेरे लाल ये क्या हो गया, मेरे लाल ये क्या हो गया, दीना मेरे पे अपराध, वन में प्यारा प्यास लगी। ये सरवण बेटा ओ पाणीड़ो पिलाय, वन में लाला प्यास लगी। तो जिण टेम रे मांय केवे, सरवण की आवाज सुणकर दशरथ आए पहुंचे धाय। ओ मेरे लाल, मेरे से ये क्या हो गया, तेरे को मार दिया बेअपराध। ए भाई, थारे तो बेअपराध लाग्यो, मने ध्यान नहीं हो। कह्यो, ध्यान कीकर नहीं हो मामा, जाण करन मारियो वेला? के नहीं भाई, देख गलती म्हारूं यूं हुई है। बुध बुध की आवाज सुण के दिया तीर तान, बुध बुध की आवाज सुण के दीना तीर तान प्रभु जी। कोई मृग जाण के मैंने, कोई मृग जाण के मैंने गलती कर दीनी रे अजाण, वन में प्यारा प्यास लगी। ए सरवण बेटा पाणीड़ो पिलाय, वन में लाला प्यास लगी। अरे वन में प्यारा प्यास लगी। तो दशरथ राजा केवे के देख, बुध बुध की सुण आवाज मैंने, अरे दिया तीर को ताण, और कोई मृग जाण के मैंने गलती करी बेअपराध। ए बेटा, मैं थारे तीर नहीं मारियो, मैं तो देखियो कोई मृग पाणी पिए, इण वास्ते तू ज्यूं ही झारी भरने लागो और बिण टेम आ बुदबुद री आवाज आई, मैं देखियो कोई जानवर है, इण वास्ते तीर तो चला दियो भाई, लाग तो गी थारे, हमें कांई करणो। बिण टेम श्रवण कुमार कहवे, देखो, मात पिता है अंधे मेरे, प्यासों को पानी पिलाए। मात पिता है अंधे मेरे, प्यासों को पानी बुझाए। प्रभु जी, प्यासों को पानी पिलाए। ले ले करके नाम मेरा, ले ले करके नाम मेरा, तड़प तड़प मर जाए। वन में प्यारा प्यास लगी, ए तड़प तड़प मर जाए। वन में प्यारा प्यास लगी, ओ सरवण बेटा पाणीड़ो पिलाए। वन में लाला प्यास लगी। तो जिण टेम रे मांय कहवे, मात पिता है अंधे मेरे और प्यासों को जाओ पानी पिलाए। अरे वो म्हारो नांव ले ले और तड़प तड़प मर जाए, वांरो प्याण निकल जाला, इण वास्ते वांने जान पहली थे पाणी पा दो। आ मत कहीजो कि थारो सरवण खत्म हो गयो है। कह्यो, खैर जाऊं, कोई बात नहीं, पण कांई ठा पाणी पी या नहीं पी। राजा दशरथ सुन ले अब तो बचे न मेरी जिंदगानी। राजा दशरथ अब तो सुन ले बचे न मेरी जिंदगानी। अब तो छोड़ूं शरीर मैं तो, छोड़ूं भूप शरीर मैं तो, प्यासों को पिला देना रे नीर। वन में लाला प्यास लगी, ओ प्यासों को पिला देना रे नीर। वन में लाला प्यास लगी, ओ सरवण लाला, ओ पाणीड़ो पिलाए। वन में प्यारा प्यास लगी, ओ सरवण लाला, ओ पाणीड़ो पिलाए। वन में प्यारा प्यास लगी। तो जिण टेम रे मांय कहवे, राजा दशरथ सुन ले, अब तो म्हारी बात सुन ले, मेरी बचे ना ये जिंदगानी, म्हारी जिंदगी तो बचे नहीं, पण म्हारा माँ बाप अंधा है, वांने जान थे पाणी पाय दो, उणे बाद में म्हारो शरीर सुख पावेला, नी तो मुश्किल ही मैं तड़प तड़प ने मरूंला। बिण टेम रे मांय कहवे, जाता हूँ राजन अब मेरा राम राम लीजे। जाता हूँ राजन अब तो राम राम लीजे। मात पिता तो तड़पे मेरे, मात पिता तो तड़पे मेरे, भूप पाणीड़ो तो पिलाए। वन में लाला प्यास लगी, अरे देजो राजा पाणीड़ो पिलाए। वन में लाला प्यास लगी, ओ सरवण बेटा, ओ पाणीड़ो पिलाए। वन में प्यारा प्यास लगी। तो जिण टेम रे मांय कहवे, माता पिता ने आप पाणी पा दीजो। जाता हूँ राजन अब मेरा राम राम लीजे, म्हारा आखिरी रामा सामा। माता पिता तड़प रहे मेरे, भूप पाणी पिला दीजे। ए राजा, जाय और म्हारे माँ बाप ने पाणी पा दीजे, बस म्हारी अंतिम इच्छा आ ईज है, उणे बाद में भले ही देह चाहे बचे या नहीं बचे। पैरों की आवाज सुन बेटे ले आया तू नीर, पैरों की आवाज सुन के ले आया बेटे नीर। ओ बड़ी देर से प्यास लगी है, बड़ी देर से प्यास लगी है, छूटण लागो रे शरीर। वन में लाला प्यास लगी, ए म्हारो छूटण लागो रे शरीर। वन में लाला प्यास लगी, ओ सरवण बेटा पाणीड़ो पिलाए। वन में प्यारा प्यास लगी। तो जिण टेम रे मांय केवे, पैरों की आवाज सुन। जिण टेम में राजा दशरथ पाणी ले और अंधा माँ बापां रे खने ज्यूं ही पहुंचियो है, तो छाने छाने जावे, देखियो ठा नी पड़ जावे। सरवण ने कहेड़ो के वांने बिल्कुल पतो चाल गयो के ओ म्हारो सरवण नी है तो पाणी पिएला नी। पैरों की आवाज सुन, अरे बेटे ले आया तू नीर। आंधा आंधी केवे, ए बेटा पाणी लेन बहुत लेट कर दी तू, बड़ी देर से प्यास लगी है। अरे म्हारो बचे नहीं शरीर, इतनी प्यास लगी। आ ठा कोनी के सरवण तो है कोनी। फिर भी दशरथ बोलिया नहीं और चुपचाप जाए और वा झारी ज्यूं ही हाथ में पकड़ावे। अंधे मात पिता के हाथां दीना दशरथ नीर, अंधे मात पिता को देखो दीना अब यूं नीर। आज ऐसी क्या बात है बेटे, आज ऐसी क्या बात है बेटे, थरहर कांपे रे शरीर, वन में लाला प्यास लगी। ए थारो थरहर कांपे रे शरीर, वन में लाला प्यास लगी। ओ सरवण बेटा पाणीड़ो पिलाय, वन में प्यारा प्यास लगी। तो जिण टेम रे मां केवे, अंधे मात पिता के हाथों दीना दशरथ नीर, आज ऐसी क्या बात है बेटे? ए बेटा, आ थारो शरीर इतो धूजे क्यों है? कांई बात है? कोई जंगली जानवर मिल गयो, कांई बात? दशरथ बोले कोनी। देखियो, बोल दियो तो हमार मामलो पोल निकल जाई, पछे बैठेला कोनी, पाणी पिएला कोनी, डोकरो डोकरी। कह्यो, थारो शरीर इतो कांप क्यों रियो, कांई बात है? जिण टेम नहीं बोले तो के, बेटा, जठे तांई तू नहीं बोलेला, जिते म्हे ओ पाणी पियां कोनी। दशरथ सोच्यो, अबे तो साची बात बताणी पड़ेला, पाणी तो यूं ही कोनी पिए। तो दशरथ केवे, मैं आपका सरवण नहीं, निर्भागी अवध नरेश। मैं आपका श्रवण कुमार नहीं हूं, मैं निर्भागी अवध नरेश हूं। मैं आपका सरवण कोनी हूँ रे नरेश, मैं हूँ आपका सरवण कोनी निर्भागी अवध नरेश। संतोष दोनों कीजिए जी, संतोष दोनों कीजिए रे, पी लो नी मेरे हाथां नीर, वन में लाला प्यास लगी। अरे पी लो नी ठंडो ठंडो नीर, वन में लाला प्यास लगी। सरवण बेटा ओ पाणीड़ो पिलाए, वन में लाला प्यास लगी। तो जिण टेम रे मांय केवे, मैं आपका श्रवण नहीं हूं और निर्भागी अवध नरेश, संतोष दोनों कीजिए, अरे थोड़ा पाणी तो पी ले। आप यूं करो और जळ तो पी लो, मैं आपरो बेटो नहीं हूं, तो मैं तो एक काळ हूं जो आपरे लड़के ने खा गयो, आ समझ लो। बिण टेम में बूढ़ा माँ बाप केवे, ओ पाणी म्हे तो नी पियां। धीरज धरो, रोवो मती रे, मानो मेरी बात। धीरज धरो, मानो नी अब ये थोड़ी मेरी बात। ओ जलझारी तेरी वापस ले ले, जलझारी तेरी वापस ले ले, ओ जळ पियां बीरा नाय, वन में बेटा प्यास लगी। ए अब जळ पियां नहीं आज, वन में प्यारा प्यास लगी। ओ सरवण लाला पाणीड़ो पिलाय, वन में प्यारा प्यास। तो जिण टेम रे मांय केवे, अरे धीरज धरो दोनों, और जो बात होण आळी बात होगी, अब रोयां कांई वे? कह्यो नहीं भाई, अब आ जलझारी थारी पाछी ले ले और पाणी तू ही पी, मैं तो पाणी पियां कोनी। कह्यो पाणी नहीं पियो? के नहीं, तो मैं थने श्राप दूंला। राजा दशरथ कांपण ने लाग्यो थर थर, देखियो, ए भी भक्त है और पुत्र वियोग में खत्म हो जावेला, तो श्राप तो दे ले। दुष्ट दशरथ तूने आज मार दिया है रे, दुष्ट दशरथ सुन ले मेरी पुत्र मारा रे। पुत्र शोक में हम मरेंगे, पुत्र शोक में हम मरेंगे, मेरा तो ले ले रे आज वन में लाला प्यास लगी। अरे ले ले नी मुझसे सराप वन में प्यारा प्यास लगी। तो जिण टेम रे मांय केवे, अरे दुष्ट दशरथ अन्यायी, तूने मेरे लड़के को खत्म कर दिया, पण पुत्र शोक में म्हे ज्यूं मरां, ज्यूं थारो भी शरीर इणी हालत में छूटेला, देख लीजे। बिण टेम रे मांय और केवे, दशरथ भूप बुरो तेरो होनो, पुत्र शोक में मरे हम दोनों। हाँ, दशरथ भूप बुरो तेरो होनो, पुत्र शोक में मरे हम दोनों। महाराजा म्हारी बात लीजे, महाराजा मेरी बात कर लीजे, इसी रे शोक में तड़पे जान, वन में लाला प्यास लगी। अरे इसी रे शोक में तड़पेला जान, वन में प्यारा प्यास लगी। ओ सरवण बेटा पाणीड़ो पिलाए, वन में प्यारा प्यास लगी। तो जिण टेम रे मांय केवे, दशरथ भूप बुरो तेरो होनो, पुत्र शोक में मरे हम दोनों। ज्यूं म्हे पुत्र शोक में मरां। महाराज म्हारी बात सच्ची कर लीजे, इसी शोक में तड़फेगी तेरी प्राण। थारो जको प्राण है, थारो शरीर भी इणी शोक में खत्म वेला। बिण टेम रे मांय ओ श्राप दियो है। कांई श्राप दियो के जको बाण म्हारे श्रवण कुमार रे जको लागो, वो ही बाण थारे लागेला। जिण बाण से सरवण मरियो, उण सूं तू मर जाय। जिण बाण से सरवण मरियो, उण से तू मर जाय राजा, उण से तू मर जाय। सोच फिकर अब मत कर राजा, सोच फिकर अब मत कर राजा, उण से तो जावेला शरीर, वन में प्यारा प्यास लगी। अरे उण से ही जावेला शरीर, वन में प्यारा प्यास लगी। ओ सरवण बेटा, ओ पाणीड़ो पिलाय, वन में प्यारा प्यास लगी। तो जिण टेम रे मांय केवे, देख, जिण बाण सूं म्हारो सरवण मरियो, सरवण ने जिण बाण मारियो, वो ही बाण थारे काम आवेला, चिंता मत कर। के उण बाण तो कीकर मारूं, उण बाण नो तो मैं सत्यानाश करा दूं। तो उण बाण ने खत्म करने वास्ते वाई सरयू री तीर उठे जाए और कांई स्कीम बणावे राजा दशरथ। सारे शहर रो लोग बुलायो भालोड़ी घसवाय रे, सारे शहर रो लोग बुलायो भालोड़ी घसवाय, ओ प्रभु जी भालोड़ी घसवाय। जव भर मेटल रह गयो जी, जव भर मेटल रह गयो जद मछियां रे गई गटकाय, वन में प्यारा प्यास लगी। ओ सरवण बेटा, ओ पाणीड़ो पिलाय, वन में प्यारा प्यास। तो जिण टेम रे मांय काफी आपरा हाली मुश्ती बुलाए और वो जको भालो उण सिलाड़ी रे माथे, उण नदी रे तीर रे माथे घसणो चालू करियो। एक जव भर टुकड़ो जिण टाइम हाथ में हूं छूट गो, वो पाणी में पड़ियो, वो टुकड़ो एक मच्छी गिट गई। अब मछेरो जिण टाइम उण मच्छी ने खत्म कर और बाजार में ले गयो है, तो वो टुकड़ो एक नाई रे मिल गयो। नाई कांई करियो, आपरे एक वो नख लेवणो एक औजार हुया करे, उणने आगे बंधा लियो। वो औजार ले और राजा दशरथ रे जाय और नख लेवतो वो थोड़ो सो खेड़को लागो, तो उणी पीड़ सूं दशरथ खत्म होयो। और जिणने कह्या करे बिस री बेल, बा बिस री बेल उण शरीर में श्राप हो। तो आगे केवे, राजा दशरथ केवण ने लागो, एक बात है, आ तो बात पूरी हुई, पण आप मने श्राप दियो के पुत्र शोक में, म्हारे पुत्र तो है ही कोनी। ओ तो काम आप, आपने श्राप देकर दे दीना वरदान, आपने यूं श्राप देकर दे दीना बदनाम, ओ के जी दे दीना वरदान। कुछ दिन तो पुत्र मुख देखूं, कुछ दिन तो पुत्र मुख देखूं, निकल जावे रे चाहे जान, वन में प्यारा प्यास लगी। ए म्हारी निकल जावेली चाहे जान, वन में प्यारा प्यास। तो जिण टेम रे मांय केवे, ए महाराजा, आप जका मने श्राप दियो, आपने ये श्राप देकर मेरे को दे दिया वरदान, मने तो वरदान दे दियो आप, क्योंकि म्हारे पुत्र है नहीं और आप कहो पुत्र शोक में मरेला। आपने ये श्राप देकर दे दिया वरदान, अरे कुछ दिन तो पुत्र मुख देखूं, मेरे अभी तक हुई नहीं संतान। तो अंधे माँ बाप रो वो श्राप हो, इण वाते वाने। और अंधा मात पिता कहीं तो सरग जावे और कहीं बात बणे। अंधे मात पिता तो तज के चले गए शुभ धाम, अंधे मात पिता तो चले गए शुभ धाम प्रभु जी। अवधपुरी में लौट आए, अवधपुरी में लौट आए दशरथ जी रे महाराज, वन में लाला प्यास लगी। ओ सरवण लाला, ओ पाणीड़ो पिलाए, वन में लाला प्यास लगी। ओ वन में लाला प्यास। तो जिण टेम रे मांय केवे, अंधा अंधी प्राण तज के चले गए शुभ धाम, और आयो लौट कर अपने अवधपुर गांव। जिण टेम में राजा पाछो आपरे अयोध्या में आयो है, तो बिण टेम रे मांय केवे, राजन कैसेट में मोहन झाला गावे सत्य विचार, राजन कैसेट में मोहन झाला गावे सत्य विचार प्रभु जी। मात पिता की सेवा करजो, मात पिता की सेवा करजो, भवजल उतरोला पार, वन में लाला प्यास लगी। सरवण बेटा पाणीड़ो पिलाए, वन में प्यारा प्यास लगी।